नांजाःम्ह बाखं च्वमि एवं परोपकार हाइस्कुलया प्रधानाध्यापक हितकरवीर सिंह कंसकारया अघिमथं नांगु बाखं सफुतिइ च्वंगु छपु बाखं ब्वनेत्यना। थ्व बाखं सफू नेपाल संवत् 1084 सालय् पिहां वयाः 1087 सालय् श्रेष्ठ सिरपाः प्राप्त जूगु बाखं सफू खः। आः थ्व हे बाखं सफुतिइ च्वंगु दकलय् न्हापांगु बाखं चिबरिया मू नांगु बाखं ब्वनेत्यना, न्यनादिसँ, बाखं थुकथं न्ह्यानाच्वन। क्वथा नाकं तःकूगु मखु धयां गाक्क चीकूगु नं मखु, ठिकचाप। हिसि दु, गाक्कं सुचुकुचु दु, गुलाफी रंग सिनातःगु अंगः, ठिक्क नकतिनि बियाछ्वंम्ह मिसां सिनातःगु पर्सि थें। पुलां छाँटपिं मिस्तय्सं पर्सि द्यःने जनिखं ची थें दथुइ छबलाचा तुयुगु द्वः। नयेपित्याः मचा ख्वयाच्वनी थें ध्याखुंचाय् च्वनाः लाकां सुकुसुकु ख्वयाच्वन। थी मज्याः नं प्वाथय् दुम्ह मिसा थें थपाय् द्यांगरा जनि चिनाः अंगलय् लित नाः छ्यं कुछु छ्वं तुफि छफि झ्वातां दनाच्वन। मुलय् च्वं मदयाः मेचा ल्हाः तुति चताः वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। घच्चापुसे च्वंगु बान्ता यायां क्वपरा थसः पायाच्वन। ग्वाखं प्वाइ भचा उज्यां सँझ्याः, सँझ्याः फचाय् जि। सना यानाच्वनागु याकःचा क्वथा छगुलिं मतं जल्लं खायाच्वन। न्ह्यःनेसं म्हछम्ह खनेदुगु न्हाय्कं, न्हाय्कंया च्वसं बुद्धया छपाः तपाःगु रंगीन चित्र, अंगलय् निपाः पिपाः नग्न चित्रया प्रदर्शन। खय्‌त ला थ्व नग्न चित्र इतिहास साक्षी तयाः च्वयातःगु खः। अथे नं मनूतय्‌सं उगु दृष्टिं स्वइ मतया। छाय्‌कि थन च्वंपिं मनूत फुक्क वें हू। न्ह्यागु थज्याःगु ब्यु, थ्व चित्रकलाय् मिसा जातया कन्नाचायापुसे च्वंगु बाखंत दुबिनाच्वंगु दु। उकिं यानाः थुकिया मू मेमेगु चित्र स्वयाः गाक्कं अप्वः तू। छखें मिसा जन्म जुयाः कायेगु नं अभिशाप खः धइथें थ्व चित्रं बांलाक स्वापू तः। धात्थें कलाया मू थूपिन्सं थ्व चित्रय् थ्व हे भाय्‌पु मेगु छुं खनी मखु। चित्रकारया गज्याःगु ल्हाः, गज्याःगु रंग, गज्याःगु कला, ओहो, म्हय् पीसे च्वं मू हा। न्हाय्कंया जवंखं कंलाः छाय्‌पियातःगु निगः हिसिचा दुगु त्वनासि। त्वनासि तइगु नं मेतां मखु, उखुन्हु प्रेमा व बासन्ती नाप चाःहिउं हनुमान ध्वाखा थ्यंबलय् अन छगः तःगः देगलय् अज्याःगु हे चित्रं कियातःगु कला खना। गुकिं जिगु नुगलय् गय् थें गय् थें झ्वय्‌झ्वय् पिल। मानौं छुं मस्यू मचां गोरलय् झ्वाँय्‌चिं ध्वःसाली थें। पी मफुत, मन मच्वन, उकिं निखें ताना बिया। गर्भ ताल, मुसुक न्हिला, प्रतिबिम्बित किपा नं न्हिल, झन न्हिले मास्ति ल्वः, इति इति न्हिला। नस्वाःगु अःमय् चिकं तयाः सँ छ्यना पिचुक। न्हू छाँट कथं सल न्हिपं थें छम्वचा लिउन तयाः धुफो दंक पाउडर ख्वालय् बुट्टु बुलाः च्याम्पति च्वल थें लालिं म्हुर्सी व न्यताः ह्याउँ ह्याउँ धाय्‌काः सुनानं छुचु प्यनातःगु चिं थें। मिखा थस्वयाः अजलं हुलाः टाइगर सिमा थें सुलुक्क वंगु गःपतय् सिकःमाः क्वखायाः न्हाय्‌पनय् इयरिङ सुयाः यावं चुरि न्ह्यानाः क्वथा थौं विशेष झःझः धाः। गय् जक मय्‌जु ल्यासे जुयाच्वंगु, न्हापा धात्थें जिं खनाबलय् थपाय्‌चा जक धिका का। गय् जक स्वये ज्या हिसि दुगु हरे, जिमि म्ह्याय् जुलं। मखु भन्ते, ल्यासे जुइकाः छेँ पिवाः तयेत मल्वः नि, सत्य मल्वः। छःपिन्त ला धायेमाःगु खँ मखु, च्यान्जुलाया खँ, रामप्यारी मय्‌जुया मांयात गुलि धयाः मय्‌जुयात याकनं हे बियाछ्वये हथाय् जुल। पिने तसकं बांमलाःगु हुइँचिं खँ न्यने दु। कि जिं हे गनं छथाय् चूलाथाय् मालाः बी ला धयां जिमि म्ह्याय्‌यात आखः छगू पास मजुइकं गनं छ्वये मखु। छं छु खँ ल्हानाः आश्रमय् तताःजु धकाः गय् च्वं पतिं धस्वाकाः ख्वाः ज्याः। आः जुलं रामप्यारी मय्‌जु अन थन धाये मफय्‌क बेपत्ता। वने मखा मांबौया न्हाय् त्यनाः। हानं छःपिन्सं नानी हेरे मय्‌जुयात महिकाः खँ ल्हात, शंका तल धाइ, अथे सत्य सत्य मखु। जिं ला धइ नि, मय्‌जु ह्वासाक हे थाहां वये धुंकल धकाः। उखुन्हु आश्रमय् तताःजुं वसपोलयात न्यंकूगु लुमंबलय् जिगु छ्यं लज्जां क्वछुं वन। छकः ला रामप्यारीचिगु खँ थारा नं न्हुल। तर भचा जायेवं हे सुनावन। धात्थें जितः नकतिनि हे होश दत। आः ला जि मचा मखु, ल्यासे। अथे ला जिं सुरुवाः न्ह्यायेगु, हिप टाइट कुर्ता, नी टाइट कुर्ता फीगु नं ला त्वःते धुन। बरु गुलिसम्म धाःसा ब्रेस्ट टाइट लो कट ब्लाउज छता धाःसा फीगु मत्वःता नि, छाय्‌कि थुकी हे जिगु जोबन फुक्क दुबिनाच्वंगु दु। उकिं गुबलें त्वःतेगु नुगलय् तक नं मतया। म्हिगः म्हीक तक छुं मस्यूम्ह थौं थ्व खँ लुमंबलय् जिं फुक्कं थू तइ थें फुइँ जुल। खन अबलय् जि मचा हे तिनि, छकः ननी पासापिं नाप ध्वाइँकासा म्हिताच्वनागु। अबलय् त्वालय् च्वंम्ह रामचां "ए मै, थन छकः स्व" धकाः ल्हाः बाय् यानाः सःतल। ध्वाइँ म्हितेगु दिना हे च्वाकिं पहलं धिसिमिसि धाय्‌क वना। जि ला छु धाइन जुइ धकाः च्वना ला क्वाक्क धकाः मुलय् फय् धुंकल। थ्व छु जूगु? नुगः पाय् ल्हातं थियाजिन। छकः कुचु ताल, वासेक न्हिला, "मस्यू मस्यू जिमि" धयाः ल्हाः घ्वाना छ्वया। थबलय् चकलेट प्यंगू जिगु ल्हातय् प्वःचिकल। जि लुरलुर वना, तर जिं अबलय् छुं छुं हे मथू, सत्य सत्य मथू। हरे, धात्थें अबलय् जक जि मचा मखुगु जूसा व ध्वगि छ्याकः रामचिगु न्यतापाँय् हे लिकयाः मब्यूसा। सः खुन्हु याये ज्यूगु खँ ला। ख्वाः स्वये मतेम्ह अल्छिना छ्याकःचा। अले धाल हं, छिनःम्ह छ्याकः पाकः धकाः। ल्यासेगु अवस्थाय् जूसा ला व छ्याकः रामचां उलि धायेगु यायेगु नं ला साहस याये फइ मखुनि। अय्नं जिं गनं लँय् ध्वदुल धायेवं गय् गय् अथें थप्पाय् पाःगु ख्वाः थें ह्याउँयाः वइगु, छ्यं अथें क्वछुं वनीगु, कर्पिन्सं स्वये अन याये धाः थें च्वंक। हरे, आः जिं फुक्क खँ थुल, छाय्धाःसा जि आः मचा मखु, ल्यासे। बुलुं छ्यं ल्ह्वना हःगु हे जिगु छगू जक ल्यासेया चिं खः। गजुलिइ पताः छायेत गुलिसिनं कुतः याःगु नं जि नकतिनि हे चाल। दकलय् न्हापां पताः छायेत तिन्हूम्ह व हे पास्याः मतय्म्ह छ्याकः रामचा हे ला खः नि। न्ह्यागु हे थजुइगु, जि आः छुं मस्यूम्ह मिसा मचा मखु, नत्रसा आसमय तताँजुं तकं गनं प्वंचिका छ्वये हथाय् जुल धकाः वसपोलया न्ह्यःने गय् खँ प्वंकी। धात्थें जितः बिया छ्वइबलय्, उफ। स्वन्नेगु क्वथाय् वय्कलं जितः साला काइ। जि लिलिचिले, क, छु पःयाम्ह मिसा खः ल्या? थुकी ला स्व धकाः प्यपुंका काइ। ज्वनाः त्वःती हे मखु, खिचां वान्यानातःगु लापाँय् थें। म्हां ला धाइ। जिं लिसः बी, थी मज्यू। हत्तेरी, थ्व मिस्त धइपिं धाधां वय्कः द्वालय् च्वंम्ह न्या थें फाता फाता फुली। अले जि इति इति न्हिले, खूब मज्जा वइ, खूब मज्जा वइ। चिकं सिसि कुतुं वंगु सलं बिचाःया धम्प तज्यात झसंग वन। जि ला लं धकाः पुतुं त्वःताच्वंगु। आगछि छकः न्हाय्कं स्वयाः मुसुं न्हिला, हत्तेरी। काचाकाचां माथाय् माःकथं समाः याना, तर लं मल्वः थें ताल। पर्सि नं छतिं बांलाः थें मताल। बांलाः ताइगु हे गथे। अगतिं सिनिगु पर्सि धुलं गःगु थें भुइसे च्वनावने धुंकूगु, स्वये हे मज्यू। ट्रंक चाय्काः वसः फुक्कं पिकयाः छ्याल बिछ्याल, स्वये हे कापः पसः तयाच्वनाम्ह थें। बल्लं थःत लुधंगु दृश्यले छखे चीकाः न्हाय्कंया दुने च्वंगु चिपा थें फुक्कं सीदुगु नाइलनया तमक्क च्वंगु ब्लाउज फिना, अले नाइलनया पर्सिं सिना। पेटिकोट मरुगुलिं फुक्कं ह्वातां। म्हय् वसः दयाः नं नग्न थें ताल, म्ह जिरिंग वन। आसमय तताजुया खँ व नकतिनि लुकुं ब्यूगु कल्पनाय् न्ह्याइपुसे च्वंगु दृश्यं झ्वाम्म त्वःफुल। छु मतिइ वल थें मस्यू, खुर्रं त्वःता। ब्वयाच्वंगु भुतिमलि का छुन थें थःगु किपा खनाः थः थम्हं तुं मछाल, ख्वाः त्वःफुयाः हानं न्ह्यूखलं ल्हाः फ्यात्त चीकाः बुद्धया तपस्या भंग यायेत मारकन्यातय्सं नांगां प्याखं हःगु थें जिं नं बुद्धया न्ह्यःने अथे हे यानाच्वना थें प्रतीत जुल। बुद्धया दुकाय् ख्वाः छकः स्वयाः जितः छुं क्षण अथे हे च्वनाच्वने यःताल। छाय्धाःसा थौं जितः तसकं सुख तायाच्वन, उकिं थौं जिगु तुतिं ब्वँय् मजू। धात्थें स्वर्गीय आनन्द जितः थौंया तिनि जुल ला धइथें च्वं। यौवना कुतकुलाच्वंगु जिगु म्हया कुं कुलामय् थःगु हे च्वला पतिचां झ्वास्स थ्यूबलय् मचाय्क म्ह जिरिंग वन। जासि संखि थें मारी संकाः धवचां तुतु तुयाः पलख लिपा लिक्कसं च्वंगु फुंग कयाः घः ब्यकुं चाये थें च्यानाः अले, अले लय्तां मुकुस मुकुस धाल। वाथाक दनाः बेक्वः मिखां न्हाय्कं स्वयाः अतृप्त दृश्यं थःत थःम्हं तुं स्वयाः च्वय् क्वय् उखें थुखें सकभनं ध्वाखपाः च्वनाच्वंपिं निम्ह पालेत थें थिंग दनाच्वंगु खनाः म्ह अथें कुचुकुचु ताल। छुचुं न्हाय् थें न्हातु न्हायाः, न्हातु न्हायाः, अले, अले झन गय् गय्, जिं अथे धाये मफु। जिगु मिखा टेबलया द्यःने चता वनाच्वंगु नग्न किपापाखे जूवन। करेन्टं ज्वं थें हाकनं छकः स्पर्शं ज्वन। न्हाय्कं प्वाँय् थें चिमिसं फुक्कं थिंग थिंग दनावल। निम्ह तिपू, निम्हं छम्ह हे। मिखा ल्वसुकाः बांलाक अध्ययन यानाः किपा स्वस्वं त्वलय् जुयाः काचाक्क निम्हय्सित बुया कयाः छातिइ प्यपुंकाः निम्ह तिपुलिं वास्यां न्हिला हः थें च्वं। जि नं वास्यां न्हिला। स्वस्वं थःगु ल्हाःयात थातय् तये मफुत। गबलें च्वय्, गबलें क्वय्, गबलें गन, गबलें गन। तं पिहां वल, हिमि चाल, वां छ्वया बिया। निम्हं ढिंगरिंक न्याः वन। फःल्याकथं न्हाय्कं कसिक कय्‌च्याना कयाः थःम्हं थःत म्हुतुया सासलं न्हाय्कं बुलुल। धायेवं चटक याये थें सुनावन, तर म्हुतुसिया बां न्हाय्कं नापं प्यपुना हे च्वन। खापा घ्वार्क चाःगु सलं जिगु हंसं थाय् त्वःत, जि थारा न्हुल। ख्वाः छकलं खिउँया वन, चुकुतय् ल्वःमंगु होश हे मदु। काचाक्क बँय् च्वंगु लं कयाः त्वःफुयाः खासां छ्यं दुसुकी थें दुसुकाः ठ्याक्क लिफः स्वयाः छम्ह भिक्षु, जिमि अबु वसपोल, जिगु ख्वाः हिं बुला थें जुल, सिना थें मछाल। नुगः धुकधुक मिन, ननी वाये फुगु मखु, चिकु ज्वर वःम्ह थें म्ह छम्हं थुरथुर खात, लाति थें वातां च्वनाच्वना। वातावरण निस्तब्ध शान्त मौन। मस्कोया लेनिन मुसोलियमया गार्ड थें वसपोल थिंग दना बिज्याःम्ह दना बिज्यात। जि ग्याग्यां कय्‌कुनाम्ह कय्‌कुना। पलाः घुसुं न्ह्याका बिज्यात। न्ह्याः वःलिसे नुगःया धुकधुक छातिइ न्याः न्याः लिहां वनाच्वन। थन ला छ धाधां हंसपति खनाः ब्रह्मा दुबां वः थें सुत्त दुबां बिज्यात। खापा गल्लक तिनाः चीवर त्वःतकथं जिपाखे। छःपिं, मखु, मखु, जि ग्याग्यां लिलिचिला। आखिरय् चुम्बकं साल थें जिगु म्ह प्यपुंका काल। अलकत्र प्यपुंगु पिच थें गबय् तकं प्वले फुगु मखु। जिगु आत्मा सित, क्वाःगु हिं ख्वाउँ याः वन, नुगःया गति फय् स्वतनातःगु फुंग थें म्ह जुजुं वन। शक्तिहीनम्ह थें, ज्यू मदुगु म्ह थें याकला प्याकला वन। म्हुतु सुकु सुकु गन, चःति नाना वल। भविष्यं जितः ख्याच्वः बिल। जितः झुमिं यंकू थें जुल। जिं सह याये मफुत। झातपत सनाः निलातःगु खिपः चबुइ थें निम्हं स्वब्यात। यःसिं क्वदल, मिखा भ्वय् भ्वय् कन, धेधे च्वयाः थसः पाः वन। अले, अले मचाय्क हे जिगु म्हुतु ध्वाखा थें चलाः वन। छःपिन्त द्यवं तकं क्षमा याइ मखु, द्यवं तकं क्षमा याइ मखु। काचाकाचां चीवर पुना खनाः स्वारामारां पिहां बिज्यात। जिगु ख्वाः थें वसपोलया ख्वाः नं हिं बुलातःगु लापाँय् थें ह्याउँसे च्वं। जिं बांलाक चाः। चुकू तयाः अय्‌लाःगुलु मिखां छकः न्यंकभनं स्वयाः चाकःलि पां पां म्हित थें फुक्कं चाःहिउ थें च्वन। क्वथाय् छगू छगू वस्तुं धिक्कार, धिक्कार धकाः हिस्याना हः थें प्रतीत जुल। दराजय् ब्वयातःपिं कतांमरिचा नं म्हितत पासा दइगु जुल धकाः लापा थाथानाः हर्र न्हिलाच्वन। सिमां कुतुंवं माकः थें जि भुगुलुं च्वनाच्वना, फिसलय् लाःम्ह न्या थें फात फात जक पुलाच्वना। थुबलय् अगतिया रूपय् मां लुखाय्‌सं झ्वातां दं वल। भ्वाँय् भ्वाँय् ख्वया, ख्वये फक्व ख्वया, ल्हाः निपां प्यपुंकाः क्षमा फ्वना, क्षमा या मां, क्षमा या मां, सीकं चाय्‌कं जिं सत्य मखु मां, सत्य सत्य मखु। थथे जुइ धकाः जिं छुं छुं मस्यू, छुं छुं मस्यू। मिखाय् ख्वबि जल्ल तयाः दनाच्वंम्ह मां उघ्रिमय् हे गन वं गन वं। सीम्ह मां खनाः नुगः मछिन, तसकं पस्ताय् चाल। न्ह्याथासं वसपोल जि अबु खः, अबु खः। न्ह्याथे धाःसां वसपोलया जि याकः म्ह्याय्। थौं जि मां दुगु जूसा, च, च, च। मां मदयाः दच्छि लिपा तिनि मखा, वसपोलं म्हासु ल्ह्वना पुना बिज्याःगु। भिक्षु जुयाः न्याला हे मदिंबलय् वसपोलया गज्याःगु न्हाय्, गज्याःगु मान, गुगुं मुंज्या नं वसपोल बिना झःझः मधाः। वसपोलया धर्मदेशना उपासक उपासिकां थुलि प्रभावित व आकर्षित कि ग्व छु धाये? गज्याःगु धर्मदेशना, गज्याःगु आकर्षण, गज्याःगु व्यक्तित्व। तर थौं, तर थौं थःगु व्यक्तित्व व नैतिकताय् चिकं लूगु खनाः सुं मनू अजगतिं ही मचाइ। अथे ला वसपोलप्रति म्हिगः म्हीगः नं शंका मजूगु मखु जू, तर थौं थें मखु। विशेष यानाः बिहारय् जक च्वनाच्वना बिज्याइम्ह नापलाये माःसा स्वयं जि थः हे बिहारय् वनाः नापलाः वनीगु। छन्हु बिहारय् वनेबलय् छम्ह उपासिका मरिचरि ज्वनाः वसपोलथाय् वयाच्वंगु खनी। जिं छु स्यू धकाः निम्हं हरबराय् चाःगु गय् च्वं। जि ला खिफाय् माःथें चुफाय् माःथें च्वनाम्हय्‌सित च्वने छूगु मखु, अय्‌नं जिगु नुगलय् अज्याःगु पाप दुहां मवं। उखुन्हु आकाझाकाय् दुहां बिज्यात। गबलें यख्ना तइगु नग्न चित्रपाखे ल्हातं थियाः जितः स्वया बिज्याइगु, गबलें त्वनासिपाखे स्वया बिज्याःसा, गबलें अज्याःगु हे ल्हाये मत्यःगु निगू प्यंगू शब्दत ल्हाना बिज्याइगु। जि अन अज्याःगु चित्र नं ब्वया तये ला धया बिज्याइ धकाः गय् च्वं ख्वाः ह्याउँका च्वनीगु। तर अय्‌नं जिं अबलय् शंकालु दृष्टिं प्रधानता बियाः स्वया मच्वना धायेमाः। आः जितः थौंया घटना पूरा विश्वास जुल कि मनूतय्‌सं वासनाया सवाः थुल धायेवं थःगु व्यक्तित्व नाप स्यंकी यः खनी। चाहे व मनू न्ह्याक्व हे सहनशीलम्ह छाय् मजुइमा, व्यक्तित्व दुम्ह हे छाय् मजुइमा, अझ नैतिकता दुम्ह हे छाय् मजुइमा। मखु मखु, पिने सुनानं स्यूसा, अले छु वसपोलयात भिक्षु समाजं पिमतिनि ला? अय्‌नं नाप निकः पिकः वसपोल नाप चाःहिउबलय् पिने हुइँचुइँ खँ ल्हाः दु। भिक्षु जुइ धुंकाः नं अथे ल्यासेपिं मिस्त मस्त ल्यूने तयाः जुइगु ला? म्हां ख्यः, ल्वःखुन्हु खँ ला थ्व धकाः तकं वसिबय् तज्याःगु खँ न्यनेमाल। धात्थें थ्व खँ स्यूसा समाजय् छम्ह छम्ह मनुखं गिद्ध जुयाः जिगु ला चच्चः फु वइ, हिबाय् चबाय् याः वइ, हिस्याः वइ। अले, अले जिगु जीवन निर्थक जुयाः क्वँय् काले जुइ। सकस्यां थुकलं बी, ब्वः बी, चण्डालिनी धाइ, लसिं धाइ, अझ बौ मधाःम्ह ल्यवःसिं धाइ। अले, अले मस्यू मस्यूपिन्सं तक नं जितः म्हसी, त्वाःत्वालय्, गांगामय्, शहर शहरय्, अझ गल्ली गल्ली तक नं थ्व खँ बागलय् न्यानावनी। अले जिं खिचां मस्यूगु दुःख सी। जि अवश्य नं पापी खः। निर्दोषीसां दोषी खः, मनू तकं धाये मल्वःम्ह पशु खः। उखुन्हु चच्छि ख्वजक ख्वयाः चाछ्वया। निला लिपा म्हिगः म्हीगः तक ला समाजया न्ह्यःने नवः खि त्वपुयाः न्हिछ्याना। आः जिं त्वपुइ फइ मखुत। नवः खि त्वपुयां ग्वहने त्वपुइ फइ। अय्‌नं नापं च्या न्ह्यः क्वनय् च्वंम्ह निन्हु धायेमाःम्ह छेँ झाःबलय् गय् मय्, छ गथे गलय् जू? ख्वालय् हि भ्याः धकाः खने मदयेधुंकल। छु पहःयापिं मिस्त खः ल्या छिपिं? थथे जुइकाः नं अथे च्वनाच्वनीगु ला? डाक्टर क्यने हथाय् जुल मय्, नुगः स्याये मते। मलाकाः घाः धकाः हालाच्वनेमाली। जिं धयागु खँ न्यँ, बांलाक वासः या। ख्वाःया उन बांमलाः नि। जि न्हापां तुं मधाः धाइ कि जि बिहारय् छकः वना वये ला धकाः जिगु ख्वाःया अध्ययन यानाः थःगु मन्तव्य प्वंकल। मखु निनि, बिहारय् झायादी म्वाः, म्वाःसां म्वाःसां वसपोलत छाय् दुःख, छाय् कागः? वसपोलपिन्सं थथे थः धकाः नाला नं ला काये मत्यः नि, ल्वः हे मल्वःगु खँ। जि नि बुलुं बुलुं उखुन्हु बिरामी जुयाः छु याये? अथे ला दुने नाइचा, वयात नं गुलि जक ज्या ब्वयेगु ग्व। भारा स्यू, बँपु, सुचुकुचु या, लः का, पसः वं, फुक्क धइथें याकःचां यायेमाः, धात्थें यानाः नं च्वन धायेमाः। उसिचाय् धइगु भ्याः भचा नं मदु, अय् धकाः खः, म्हिगः तिनि छुं मजूनिगु हे लं निपाः बिया। मज्यूपिन्त सदां थथे हे मखा निनि। आः ला स्वये ज्या वल धायेमाः। उखुन्हु उखुन्हु तिनि खंसा छु धाइ थें धकाः लिसं तयाः खँ दुछ्वका छ्वया। आः जिं सुइतं हे ह्यय्के फइ मखुत, सुइतं हे ध्वं लाये फइ मखुत। स्वयादिसँ अजि, थ्व खँ सुनानं स्यूसा सत्य सह याये मखु। छितः जूगु फुक्क खँ कने हे धुन। अय्सा छु याये ले अजि, बिन्ति धाये। न्ह्याथे यानाः नं नानी हेरे मय्जु, तं चायाः ला दी मते हला, झी झी खँ, मेपिन्त धाः जुइमाःगु नं छुं मदु, नाय्खिं च्वय्काः जुइमाःगु नं छुं मदु, तर, तर, तर छु अजि, धयादिसँ, जिं खँ मथुल। मखु हो, छुं मखु हो, स्व ला जिं फुक्कं बांलाक स्वये धुन, बरु ई भचा मत्यःनि, प्याट्ट मतिवं च्वापुका जुयाः सने मखुति ला धायेवं छु याये हानं? स्वयादिसँ अजि, छिं धात्थें नं खँ सुचुकादीगु दु। जिगु न्ह्यःने अपाय् च्वं तं चायादिसँ ला जिं सत्य नं धाये मखु मय्जु। हानं छिं जितः नापं, हानं जिं छितः छु? मखु मखु अजि, तं चाये मखु, सत्य। खँ छु धाःसा, खँ छु धाःसा त्वालय् मस्यूपिं सुं हे मदु, न्ह्याथाय्सं बय्बय्। उकिं मय्जु, क्वःथलेगु हे। हानं म्वाःसां म्वाःसां कष्ट नं नयेगु जुइ, जिं स्वये अथें च्वं का। अजिया नायुगु सलं जिगु म्ह जिरिंग च्वनाः पीसे च्वनावल। अय्सा नानी हेरे मय्जु, जि वं हे वने का, मेथाय् छथाय् नं ज्या वनेमानि, बरु मालाः हे वन धाःसा सःतके हयादिसँ ज्यू हे, निसा मय्जु। अजि ख्वाः पाउँकाः पिहां वन। जितः कुनकुन तं पिहां वल, मिखां छुं मखन, ल्हाः म्हूच्युच्युं बकुलाः न्ह्यये थें वा कुरकुर न्ह्यन्ह्यं उखुन्हु चच्छि जि इरुथिरु जुयाच्वना, इरुथिरु जुयाच्वना, धाये मफु, जि थः हे थःके दु ला मदु ला। छन्हु सन्ध्याय् हि क्वथाय् च्वनाच्वनीम्हेसिया छु छु बिचाः वल थें मस्यू, लःसिं थें सँ फं फं तयाः वाथाक दनाः न्हाय्कं छकः तुंक स्वयाः फनक फैलेकथं सरासर पिहां वया। झ्वः झ्वः हाकुपिं सिपाइँत पाः च्वनाच्वंपिं थें छचाःखेरं बारं घेरय् बियातःगु न्हूपुखुलिइ जिगु मिखा दुकाल। लुखा च्वसं झासँ झासँ च्वयातःगु ह्याउँगु कपाः छकू इति इति न्ह्यू थें फसय् ब्वयाच्वन। वातावरण अध्ययन यानाः दिपा थें झिझांमिझां दं सीपिं उनातःगु थें छकू कुँचाय् सा गुन्हुं क्यानाच्वन। उखें थुखें म्हाइपुक खिचां उयाच्वन। वातावरण ग्यानापुसे च्वं। क्वब्वाय्त पलाः न्ह्यचिकाः ठ्याक्क म्ह ब्यय्ककाः म्ह चिक्क वन। ए, ए नानी, आसे, आसे धाधां छम्ह बाजं व मिजं ब्वाँय् ब्वाँय् वयाच्वन। म्वानाच्वनी हे छम्ह भिक्षुया जीवनय् तुं दाय्केगु खः। जितः जिगु पापया दण्ड अवश्य दयेमाः। थ्व जिगु पापया प्रायश्चित खः धइकथं झ्वाँप्लांक क्वब्वानाः पाखा सिथय् लः चक्कां न्यानावं च्वन, लिहां वनावं च्वन। मचाय्कय् मातनय् थ्यंम्ह जि नाइसे च्वंगु छुं वस्तु नाप न्याःबलय् जिगु बिचारया तिपा फुक्कं चुं दन। छकः ख्वाउँक झसुकाः तया। गन वने त्यनागु नु, तले नु। जिगु न्हाय्पय् थारा न्हुक दुहां वन। वसपोल नाप छम्ह बाजंम्ह मिसा। जितः तसकं अजूगति ग्यासे वल। अजूगति चाये म्वाः, तले नु। ल्हाः पाछ्याः तले यंकेत सना बिज्यात। अजू नं जितः छुं धया बिज्याये माल ला कि? का, जिगु ला छकू छकू दँय् चच्चः फुना बिज्याहुँ, जिगु म्वाः हि फुक्कं त्वना बिज्याहुँ धाये जिक्व तयाः लःसिं थें झातपात सनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वख्वं लाक्व थाक्व म्हुतु ल्हानाः जि जक ज्यूसा अन हे न्यातांक्र फुइक दाये छ्वये मास्ति वः। अजू चुपि जक न्ह्यःने दुगु जूसा अन हे चनंक पाला छ्वये मास्ति वल। छु उइ थें हालाच्वंगु, नु, तले नु। नु धासेंलि नु रे, छ ला धात्थें जितवालय् या का। वय्कलं छु धाइगु व? जितः जबरजस्ती तले थत यंका बिज्यात। आः जितः उइ नं धया बिज्याहुँ, सकतां धया बिज्याहुँ, यतिले चुचुप्या मयल धायेवं वांछ्वः, मनूतय् स्वार्थ थुलि हे मखा। जिं छगू सासलं धया। वसपोलं तमं ख्वालं जितः ज्वय् पियाः स्वया बिज्यात। जिगुसा मारमुर याना छ्वये थें वाक्कु छिना बिज्यात। जिगु छगू छगू शब्दं व मिसा नं थारा थारा न्हुक जिं बांलाक चाः नापं ख्वाः हिला वंगु नं। वं अजूगतिया मिखां गबलें जिपाखे खुया खुया स्वःसा गबलें वसपोलपाखे। जिं नं थःगु हे तमं निम्हय्सित ज्वय् पियाः स्वया वसपोलया ख्वाः बँय्कुतं वन, छम्ह कैदी थें। भन्ते, जि वने। स्वस्वः खंकं जिं थः काय्‌यागु जीवन अथें स्यंके मयः। जिं थुल। सीकं चाय्‌कं थःम्हं थःत गःकीगु ज्या याये मखु। चिपुक भ्वय् व फं जुइत जि फ्वगिं मखु, उकिं मेपिं हे फ्वगिंत माला बिज्याहुँ। थौंयात जि वने। वन्दना यानाः व मिसा तुति बस्वास्वां किसिपलाखं लुखा पुलाः वन। आः वसपोलया ख्वाः न्हाचः थें मखुत, स्वःलिसे झन झन हिला वन, स्वस्वं ग्यानाः वल, मू हाल, हिन्हु हिन्हुया हि छकलं ख्वल, क्वँय् मदुक ज्यू थें याकला प्याकला वन, जि अन हे चत्ताः वा वन। थ्वइक मिसा थुकलं बियाः भात भात पिहां बिज्यात। वसपोलया ई छपतं जिगु ख्वालय् प्यपुन सराचिया रूपय्। जिं छुं मथुल। थुकलं ब्यूगु अर्थ थुइके कुतः याना, तर हुइत थस्वये धुंगु ल्हाः क्वतुं साल। ई महुयाः ख्वालय् हे तइ तया, ताकि थ्व ई ख्वालय् हे सुना वनेमा। उकिं गबलय् तक जिगु जीव सीम्हया रूपय् उइ मखनी, उबलय् तक जिमि अबुया थ्व सराचिं ल्यनाच्वनी च्वनी, अझ तू मधातले। छाय्धाःसा थुकिया जिमि अबुया पूमवंगु इतिहास दुबिनाच्वंगु दु। बाखं क्वचाल, बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।